अस्सलाम वालेकुम नाजरीन, मैं हूं आपका होस्ट राज़िक कुमार और आप देख रहे हैं ट्रिप टूर्स एंड टूरिज़म यूट्यूब चैनल। 17 जून 2022 जुमे का दिन है। अल्लाह से दुआ है कि हम सबका दिन अच्छा गुजरे। नाजरीन, टाइटल तो आप लोगों ने पढ़ा होगा, आप लोग शौक़ में हुए होंगे, लेकिन ये हकीकत है। तो मेरा काम ये है कि मैं आप लोगों को हकीकत बताऊं। बहुत सारे दोस्त, जब मैं वीडियो शेयर करता हूं तो बहुत सारे दोस्त मुझे ये कहते हैं कि राज़िक भाई, आप जो वीडियो शेयर करते हैं हम मायूस हो जाते हैं, लेकिन ये नीयत अल्लाह जानता है कि मेरी नीयत आप लोगों को मायूस करना नहीं, मेरी नीयत जो है वो आप लोगों को नुकसान से बचाना होता है और आप लोगों को फ़ायदा देना होता है। ये नहीं कि मैं अपने आप को कोई इस चीज़ से मुझे फ़ायदा हो रहा है, मुझे कोई फ़ायदा नहीं हो रहा। मैं 2-4 घंटे निकाल के वीडियो बना के उसको एडिट करके अपलोड करके वीडियो आप लोगों के सामने पेश करता हूँ और आप लोगों को मालूमात देने की कोशिश करता हूँ। लेकिन अगर आप लोगों ने हमारे चैनल को अभी तक सब्सक्राइब नहीं किया तो आप लोगों से रिक्वेस्ट है कि हमारे चैनल को सब्सक्राइब करें और वीडियो को एंड तक ज़रूर देखें, स्पीड डबल करके देखें ताकि कोई चीज़ स्किप ना हो और आप लोग इस वीडियो में जो मालूमात है वो मुकम्मल आपको पता लगे। नाजरीन, इस वीडियो में मैं आप लोगों को बताऊंगा कि लास्ट वीक जो मिनिस्ट्री ऑफ इंटीरियर के हेड हैं सुलेमान सोयलू, उन्होंने जो प्रेस कॉन्फ्रेंस की, उस प्रेस कॉन्फ्रेंस में उन्होंने क्या बताया कि टीआरसी, स्टूडेंट कार्ड और रिन्यूअल, डिपोर्ट, जो बाकी मामलात थे जो इलीगल्स के बारे में, उनके बारे में एक तफसीली प्रेस कॉन्फ्रेंस की। उस तफसीली प्रेस कॉन्फ्रेंस से कुछ नुकात मैंने उठाए हैं जो मैं आप लोगों को इस वीडियो में बताऊंगा। सुलेमान सोयलू ने ये कहा कि हमें पता है कि फ़ेक कॉन्ट्रैक्ट बनते थे, हाउस कॉन्ट्रैक्ट, और उस पे जो है वो टीआरसीज़ बनती थी। जो लोग एक कॉन्ट्रैक्ट बनाते थे और कॉन्ट्रैक्ट नोटर के पास लेके जाते थे और नोटर उनको नोटराइज कर देता था और वही कॉन्ट्रैक्ट जो है वो फाइल में लगा के हम उनको टीआरसी इशू कर देते थे, रेजिडेंस परमिट इशू कर देते थे। उसके बारे में उन्होंने बताया कि उसको अब हमने लीगलाइज कर दिया है कि अब मालिक मकान नोटरी में आएगा और मालिक मकान के सामने जो किराएदार होगा वो दोनों मिल के वहाँ नोटर पे जाके कॉन्ट्रैक्ट करेंगे, दोनों सिग्नेचर करेंगे, तो वो हमें काबिल कबूल है। जो पहले कॉन्ट्रैक्ट बनते थे अब उनका काम ख़त्म हो गया है। हमने ये एक रास्ता जो इलीगल लोग इख्तियार करते थे उसका रास्ता हमने इस तरह रोका। तो ये तो आप लोगों को पता होगा, मैंने अपनी लास्ट वीडियोज़ में भी बताया कि अब कॉन्ट्रैक्ट किस तरह बनता है। आप लोग मेरी लास्ट वीडियो देख सकते हैं, उसमें कॉन्ट्रैक्ट बनाने का पूरा तरीका मैंने बताया था। अब दूसरी बात उन्होंने ये की कि डिपोर्ट, जो हम जिन लोगों को डिपोर्ट करते थे वो डिपोर्ट ये लोग किस तरह इसको ख़त्म करते थे, उसके बारे में भी बताया कि ये लोग जो है वो हॉस्पिटल से पेपर बनवा के या वर्क परमिट लेके आते थे और उस पे ये अपना डिपोर्ट ख़त्म करवाते थे। लेकिन अब हमने उसका रास्ता भी रोका। उसका रास्ता इन लोगों ने किस तरह रोका कि लोग पहले हॉस्पिटल से अपॉइंटमेंट लेके यहाँ आते थे और अपना उनका डिपोर्ट जो था वो ख़त्म हो जाता था एयरपोर्ट में। आने के बाद यहाँ पे 3 महीनों का जो वीज़ा होता था वो ख़त्म होने से पहले पहले वो यहाँ पे नॉर्मल जो टूरिज़म टीआरसी है उसके लिए अप्लाई करते थे और यहाँ का गोच इदारा उनको 1 साल का 2 साल का जितने का वो तलब करता था उतना उनको टीआरसी मिल जाती थी और वो आराम से यहाँ पे अपनी डिपोर्ट ख़त्म होने के मज़े भी उड़ाते थे और यहाँ पे या अपना काम या अपने हॉस्पिटल के काम या किसी फैक्ट्री में जॉब करते थे और अपनी ज़िंदगी जो है वो उसको कंटिन्यू रखते थे। अब उसको मुकम्मल तौर पे जो है वो बंद कर दिया है। अब सुलेमान सोयलू ने ये कहा कि जो लोग हॉस्पिटल के उस पे आएंगे, जिसको कहते हैं तदावी पे आएंगे, उनको हम सिर्फ तदावी का ही टीआरसी देंगे। वो भी हॉस्पिटल से लेटर लाके कि इनकी जो ट्रीटमेंट है वो 3 महीने, 6 महीने, 5 महीने या साल कंटिन्यू रहेगी, उतनी ही हम उनको टीआरसी देंगे। हम तदावी पे यानी मेडिकल पे
کوئی ٹی آر سی ٹورسٹ ٹی آر سی ایشو نہیں کریں گے. تو انہوں نے یہ کہا کہ اب اس طرح ڈپورٹ کا بھی جو ہے وہ راستہ روک دیا جائے گا، اور جو لوگ یہاں آئیں گے ڈپورٹ والے جو میڈیکل پہ آئیں گے، وہ میڈیکل ختم ہونے کے بعد ہم ان کو یہاں پہ ٹی آر سی نہیں دیں گے اور وہ لوگ واپس جائیں گے یہاں سے. تیسری بات انہوں نے یہ کی اللیگلز کے بارے میں کہ اب جو اللیگلز بھی یہاں پہ ہم پکڑ رہے ہیں ان کو ہم واپس اپنے اپنے ملکوں میں بھجوا رہے ہیں. اور اس میں انہوں نے ٹیکسی اور ٹرک والوں کے لیے بھی ایک پیغام دیا اور ان کو انسٹرکشن دی کہ جلد از جلد آپ لوگ اپنے ٹرکوں میں جو یہاں سے یورپ جاتے ہیں ٹرکوں میں بیٹھ کے ان کو بھی آگاہ کیا کہ آپ لوگ اپنے ٹرکوں میں اور جو ٹرکوں کے جو سینٹر ہوتے ہیں جہاں پہ آرام گاہ ہوتی ہے وہاں پہ کیمرے لگائیں، کیونکہ ٹرک والوں کے ساتھ جب اللیگل بندہ پکڑا جاتا ہے تو ان کے خلاف کیس بھی اوپن ہوتا ہے اور ان کو جرمانہ بھی کیا جاتا ہے. تو اس چیز سے ٹرک والے بھی کافی تنگ ہیں، اور اب ٹرک والوں نے ان کی بات کو سراہا ہے کہ بالکل یہ بات صحیح ہے، ہم جو ہے اب کیمرے لگائیں گے اپنے ٹرکوں میں بھی، اور جو ٹرکوں کے آرام گاہ ہیں جہاں پہ یہ ڈرائیور حضرات یورپ سے آ کے یا یہاں سے یورپ جانے کے لیے راستے میں ریسٹ کرتے ہیں ایک ایک دو دو دن، وہاں پہ کیمرے لگائیں گے تاکہ کل کو کوئی ٹرک ڈرائیور یہ نہ کہے کہ مجھے پتہ نہیں تھا. تو اب گورنمنٹ اس کی پوری ریکارڈنگ نکالے گی. اگر کسی بندے کے پاس اللیگل بندہ نکلتا ہے تو اگر ڈرائیور کو پتہ نہیں ہوگا تو اس کو جرمانہ اور ان کے خلاف کیس نہیں ہوگا. اگر ڈرائیور کو پتہ ہوگا کہ انہوں نے ان کو بٹھایا ہے ٹرک میں تو ان کے خلاف کیس بھی ہوگا اور ان کو بڑا جرمانہ بھی ہوگا. اسی طرح ٹیکسی والوں کے لیے بھی ایک انسٹرکشن جاری کی ہے کہ ایک شہر سے دوسرے شہر آپ جب فورنر کو لے کے جائیں گے تو ان کے آپ لوگوں نے کارڈ چیک کرنے ہیں، اور کارڈ چیک کرنے کے بعد آپ لوگوں نے ایک اجازت نامہ مانگنا ہے کہ ہم ان کو استنبول سے لے کے برسا چھوڑ رہے ہیں یا اسکشیر چھوڑ رہے ہیں یا ازمت چھوڑ رہے ہیں. تو اس طرح پولیس اور امنیت کو اس چیز کے بارے میں آپ لوگ آگاہ کریں گے تو یہ ایک جو ٹریول ہے وہ بھی فورنرز کے لیے تھوڑی سخت کر دی گئی ہے. اب آپ نے معلومات دینی ہے، کیونکہ یہ صرف اور صرف ان لوگوں کے لیے ہے جن لوگوں کے پاس یہاں کے کارڈ نہیں ہے. جن کے پاس کارڈ ہیں ان کے لیے کوئی مسئلہ نہیں، وہ ٹیکسی کے بجائے ایئر لائن بھی لے سکتے ہیں، وہ بھی اتنی مہنگی نہیں ہے ترکی میں، تو ایئر لائن سے بھی ٹریول کر سکتے ہیں. اب میں آپ لوگوں کو ایک اور چیز بتاؤں، یہاں پہ اسٹوڈنٹس جو آتے تھے ان کو تو یہاں پہ اسٹوڈنٹ کارڈ ملتے تھے آرام سے، کوئی مسئلہ نہیں تھا. لیکن اس میں ایک اور چیز تھی، جو لوگ وزٹ ویزے پہ آتے تھے ان کو یہاں پہ ٹی آر سی وہ اپلائی کرتے تھے اور ٹی آر سی ان کی ریجیکٹ ہوتی تھی، اور بعد میں ایجنٹس لوگ ان کو یہ بتاتے تھے کہ اگر آپ کی یہ ٹی آر سی ریجیکٹ ہو گئی ہے، ابھی بھی آپ کے ویزے میں تھوڑا بہت ٹائم ہے، تو ہم آپ کی اسٹوڈنٹ کے لیے اپلائی کر دیں گے، آپ کو ہم اسٹوڈنٹ جو ہے وہ ویزا لگوا کے دے دیں گے. یہ آج سے پہلے بالکل ہوتا تھا، یہ کام کئی لوگوں نے کیا بھی ہے اور کرتے بھی آ رہے تھے، لیکن اب اس کے اوپر بھی پابندی لگا دی گئی ہے. جو لوگ وزٹ ویزے پہ یہاں آئیں گے ان کو اب اسٹوڈنٹ کارڈ ایشو نہیں ہوگا. ان کو داخلہ اگر کسی یونیورسٹی نے دیا بھی لیکن ان کو جو ہے وہ اسٹوڈنٹ کارڈ ایشو نہیں ہوگا، وہ اپنے ملک واپس جائیں گے، وہاں سے جو ہے وہ اسٹوڈنٹ کے لیے اپلائی کریں گے اور یہاں آ کے اپنی اسٹڈی کنٹینیو رکھ سکتے ہیں. وہ جو دھوکے بازیاں تھی کہ وزٹ ویزے پہ آ کے آپ ٹی آر سی کے لیے اپلائی کرو، ٹی آر سی آپ کی ریجیکٹ ہو گئی، اس کے بعد آپ جناب اسٹوڈنٹ کے لیے اپلائی کرو، وہ راستہ بھی اب روک لیا گیا ہے. اگر کسی کو کسی دوست کو کوئی ایجنٹ یہ کہے کہ آپ کا ہم اسٹوڈنٹ اپلائی کر دیں گے تو آپ کی ٹی آر سی آ جائے گی، اسٹوڈنٹ ٹی آر سی آپ کو 4 سال کی ٹی آر سی ملے گی، اب یہ راستہ بھی روکا گیا ہے. تو لہٰذا آپ کسی ایجنٹ کے باتوں میں نہ آئیں، اس سے آپ لوگوں کو جو ہے بڑی فیس بھی بڑھنی پڑے گی یونیورسٹی کو، اور آپ کو کارڈ بھی نہیں ملے گا، اور جاتے وقت آپ فائن بھی ہو سکتے ہیں ایئرپورٹ پہ. اس میں ایک بات سلیمان سویلو نے یہ کی کہ ٹی آر سی کو ہم نے 100% بند کر دیا ہے، اب کسی بندے کو ہم ٹی آر سی ایشو نہیں کر رہے. یہ رجحان پہلے
70 to 80% इन लोगों ने बंद किया था, लेकिन अब इन्होंने ऐलान किया है कि जो लोग यहाँ विज़िट वीज़े पे आना चाहें बेशक आ सकते हैं, हम उनको वेलकम करते हैं। लेकिन अगर वो विज़िट वीज़े पे आके यहाँ पे टीआरसी के लिए अप्लाई करते हैं तो वो ये सुन ले कि उनको टीआरसी नहीं मिलनी। हमने टीआरसी जो है वो मुकम्मल बंद की है। तो जो हज़रात पाकिस्तान से आ रहे हैं, ये प्रोग्राम उन्होंने बनाया कि हम वहाँ पे जाके टीआरसी अप्लाई करके 1 साल की या 2 साल की टीआरसी ले लेंगे। तो उन लोगों से रिक्वेस्ट है कि वो यहाँ ना आएँ। अगर वो सिर्फ़ ट्रैवल करने आ रहे हैं, घूमने आ रहे हैं तो बेशक आएँ। सुलेमान सोयलू ने भी उनको वेलकम किया, हम भी उनको वेलकम करते हैं। लेकिन अगर वो ये सोच के आ रहे हैं कि हम टीआरसी अप्लाई कर लेंगे और हमें वहाँ पे जो है वो रेजिडेंस परमिट मिल जाएगा, तो ये उनकी गलतफ़हमी है। किसी एजेंट के बातों में ना आएँ, आप लोगों को फ़ुज़ूल में नुकसान उठाना पड़ेगा। तो अब टीआरसी जो है वो मुकम्मल बंद हो चुकी है। अब मैं आप लोगों को रिन्यूअल के बारे में भी बताऊं कि रिन्यूअल जो है वो हो रही थी और हो रही है, लेकिन जिन लोगों की रिन्यूअल्स रिजेक्ट हो रही हैं उसका भी एक पॉइंट है। वो भी उन्होंने यहाँ बताया है कि अब पहले हमने इसको 25% रखा था महलों में कि 25% अगर वहाँ पे फॉरेनर हैं तो उनको टीआरसी मिल सकती है, सॉरी 25% से कम। लेकिन अब उसको 25% से 20% पे लेके आए हैं। 20% से कम अगर फॉरेनर है वहाँ पे उस महलों में, जिनका लिस्ट मेरे पास तो है लेकिन शायद मैं वो डिस्क्रिप्शन पे ना दे सकूं क्योंकि वो 1200 महल्ले हैं और बहुत बड़ा लंबा लिस्ट है। अब 20% से अगर कम फॉरेनर हैं किसी महल्ले में तो वहाँ पे रिन्यूअल होगी। अगर 20% से ज़्यादा है या 20% टच कर रहे हैं तो वहाँ पे रिन्यूअल भी अब तकरीबन बंद कर दी गई है। तो ये इस वीडियो की तफसील थी जो मैंने आप लोगों के साथ शेयर की। आप लोग भी अपने दोस्तों रिश्तेदारों के साथ शेयर करें जिन लोगों का तुर्की का आने का प्रोग्राम है। हमें अपने दुआओं में याद रखें। हमारे चैनल को लाइक करना, शेयर करना और सब्सक्राइब करना ना भूलिएगा। पाकिस्तान जिंदाबाद, तुर्की पाइंदाबाद।